नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। सेक्युरिटी प्रिन्टिङ प्रेस खरिद प्रकरणय् लाःम्ह पूर्व मन्त्री गोकुल बास्कोटायात अख्तियारं छानबिन यायेमाःगु सांसदतय्गु माग। नेपालय् कोरोना संक्रमण रोकथामया निंतिं थप छुं देशं वइपिं नागरिकयात भिसा मबीगु सरकारी निर्णय। नेपाल विद्युत प्राधिकरणया वर्तमान व पूर्व सञ्चालक समितिया पदाधिकारी विरुद्ध गुंगू अर्ब घोटालाय् मुद्दा तयेत सिफारिस यानागु उपसमितिया कजि मिनेन्द्र रिजालया धापू। येँ देय्‌या ऐतिहासिक धार्मिक महत्वं जाःगु कंगः अजिमायात देगलय् प्रतिस्थापन यात। कोरोना भाइरसया कारणं थ्व दँय् छुं नं हिमाल गयेगु अनुमति मबीगु सरकारी निर्णय। व कोरोना विरुद्ध छथि छप्पँ जुइत सार्क राष्ट्र अध्यक्षतय्‌त भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी अपिल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। संसदीय समितिं सुरक्षण मुद्रण सम्बन्धी सरकार G2G प्रक्रिया रद्द यानाः खुल्ला प्रतिस्पर्धापाखें खरिद यायेत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् शुक्रबार च्वंगु संसदीय सार्वजनिक लेखा समितिं सरकारं G2G मोडल मार्फत यायेत्यंगु सुरक्षण मुद्रण खरिद प्रक्रिया दिकेत व उकियात ग्लोबल टेन्डर मार्फत न्ह्यःने यंकेत निर्देशन ब्यूगु खः। अथे हे बैठकं सेक्युरिटी प्रेस स्थापना सम्बन्धी जूगु आर्थिक अनियमितता बारे थप छानबिन यायेत अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात निर्देशन ब्यूगु दु। समग्र G2G प्रक्रियाया उपयोगिता व आवश्यकता बारे मुख्य सचिव, थीथी मन्त्रालयया सचिवत लिसें सहलह यायेगु व G2G प्रक्रिया मार्फत जुइगु खरिद मोडलयात पुनर्व्याख्या यायेगु निर्णय बैठकं याःगु दु। अथे हे खरिद प्रक्रियाया लागत अनुमान तयार यायेगु, प्रक्रिया सम्बन्धी अध्ययन व सहलह निर्णय नं याःगु सार्वजनिक लेखा समिति सभापति भरत शाहं जानकारी बियादिल। सेक्युरिटी प्रेस खरिद सम्बन्धी प्रक्रिया रद्द गर्ने गरी आवश्यक भए खुला प्रतिस्पर्धाबाट मात्र गर्ने निर्देशन दिने एक नम्बरको, होइन? दुई नम्बरमा सेक्युरिटी प्रेस स्थापना सम्बन्धमा भएको अख्तियार दुरुपयोग सम्बन्धमा थप छानबिन गर्न अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगलाई निर्देशन दिने। बैठकय् सांसदतय्सं सेक्युरिटी प्रिन्टिङ प्रेस खरिद प्रकरणय् लाःम्ह पूर्व मन्त्री गोकुल बास्कोटायात अख्तियारं छानबिन यायेमाःगु माग याःगु खः। सांसदतय्सं प्रेस खरिद सम्बन्धी टेन्डरय् छ्यःगु G2G प्रक्रिया हे गलत जूगु धासें उगु लँपुं खरिद मयायेत नं सुझाव ब्यूगु दु। प्रेस खरिद प्रकरणय् तत्कालीन मन्त्री बास्कोटां स्विस कम्पनीया नेपाल दलाल विजय मिश्र नाप कमिसन काःगु अडियो सार्वजनिक जुइ धुंकाः फागुन 8 गते राजीनामा बियादीगु खः। घुसको प्रतिस्पर्धामा पराजित हुने चाहिँ निर्दोष हो भनेर डिएफिकेसनको अर्थ मैले देख्दिनँ। 100% सरकारको सरकार पत्र आदानप्रदान भएको हुनुपर्‍यो। त्यसमा कुनै उद्योग धन्दा, व्यक्ति, बिचौलिया कोही पनि नरहने गरी। सरकारं नेपालय् कोरोना संक्रमण रोकथामया निंतिं थप छुं देशं वइपिं नागरिकयात भिसा मबीगु निर्णय याःगु दु। सिंहदरबारय् सरकारं नीस्वंगु कोरोना रोकथाम उच्चस्तरीय समिति बैठकं भिसा सम्बन्धी व्यवस्थायात छुं परिमार्जन यानाः कोरोना प्रभावित मेमेगु देय्‌या नागरिकयात नेपाल प्रवेशय् रोक तयेगु निर्णय जूगु सरकारया प्रवक्ता लिसें सञ्चार तथा अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडां जानकारी बियादीगु दु। अथे हे बैठकं नेपालय् वइगु उडान धाःसा दिके मखुगु निर्णय याःगु दु। नेपालय् वइपिं नागरिकयात भिसा मबिल धाःसा उडान थवंथवय् म्हो जुयावनीगु निष्कर्ष पिकनागु खतिवडां धयादिल। अथे हे कोरोना संक्रमण नियमन यायेत भारतं नेपाः दुहां वयेगु निंतिं खास नाकापाखें जक इरुथिरु याके बिकेगु निर्णय याःगुलिं नेपालं नं उगु हे नाकां जक इरुथिरु याके बिकेगु व्यवस्था यायेगु व उकिया तयारी परराष्ट्र मन्त्रालयं याइगु निर्णय नं जूगु दु। बैठकं नेपालय् आःतक संक्रमण खने मदुगुलिं ब्वनेकुथि नियमित सञ्चालन यायेगु व संक्रमण जूसा उगु इलय् निर्णय यायेगु प्रवक्ता खतिवडां जानकारी बियादीगु दु। बैठकं सार्वजनिक भेला समारोहयात निरुत्साहित यायेगु, कोरोना संक्रमण जूसा बस्ती स्वयां तापाक्क च्वंगु थासय् क्वारेन्टाइन दयेकेगु निर्णय याःगु दुसा स्वास्थ्य क्षेत्रं कोरोना संक्रमण धुंकाया उपचारया निंतिं दक्वं तयारी यायेगु निर्णय बैठकं याःगु दु। भारततर्फको नाकाहरूको नियमन गर्न भारतले पनि खास खास नाकाहरूबाट मात्रै चाहिँ आवागमन खोल्ने भनेको छ। त्यसो हुनाले नेपालतर्फको पनि हामीले त्यही नाकाहरूबाट मात्रै भारत र नेपालको बिचमा व्यक्तिहरूको आवागमनलाई व्यवस्थित गर्ने गरी गृह मन्त्रालयले र परराष्ट्र मन्त्रालयले सहकार्य गर्ने भन्ने एउटा छलफल भएको छ। यो सरकारी र सार्वजनिक भेलाहरू मात्रै होइन, राजनीतिक भेलाहरू पनि र सामाजिक रूपमा चाहिँ विवाह भोजहरू पनि भरसक कम गरौँ, मान्छे जम्मा हुने कामहरू कम गरौँ र हामीले पनि सतर्कता अपनाऔँ भनेर सार्वजनिक रूपमै आह्वान गर्ने र सबै सबै नागरिकहरूलाई यसमा आफैले पनि उच्च, एक किसिमले भन्ने हो भने कम्प्लायन्स गरिदिने, पालना गरिदिने कुराहरू गरौँ भन्ने कुराहरू भएको छ। कोरोना भाइरसया संक्रमणयात मध्यनजर यानाः अध्यागमन विभागं विदेशं वइपिं नागरिकतय्त नेपाः दुहां वइबलय् कडाइ याःगु दु। विदेशं वइपिं नेपाली नागरिक लिसें थीथी आजुं नेपाः वइपिं विदेशी नागरिकया निंतिं अध्यागमन विभागं थीथी शर्त पालना यायेमाःगु सूचना जारी याःगु दु। विभागया कथं छुं नं देय्‌या विदेशी यात्रुया निंतिं नेपाः दुहां वयेगु अन अराइभल भिसा निलम्बन याःगु दु। पूर्व प्रवेशाज्ञाया आधारय् नेपाः वइपिं विदेशी नागरिकं अप्वलय् 7 न्हु न्ह्यःया स्वाब परीक्षण रिपोर्ट पेश यायेमाः। गैर आवासीय नेपालीया हकय् नं थ्व प्रावधान लागू जुइगु विभागं धाःगु दु। शनिबारनिसें नेपाः वइपिं दक्वं स्वदेशी एवं विदेशी नागरिक, गैर आवासीय नेपाली तकं नेपाः दुहां वःगु दिंनिसें 14 न्हु तक अनिवार्य रूपं होम क्वारेन्टाइनय् च्वनेमाःगु विभागं प्रष्ट याःगु दु। अथे हे विदेशी कूटनीतिक नियोगया पदाधिकारी एवं कर्मचारी नेपाः दुहां वइबलय् 14 न्हु तक सेल्फ क्वारेन्टाइन च्वनेमाः धाःगु खः। स्थलमार्गं तेस्रो मुलुकया नागरिकतय्त नेपाः दुहां वयेत रोक तःगु दुसा इमिगु निंतिं त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलं नेपाः दुहां वयेगु छगूयां छगू जक नाकाया रूपय् क्वःछिनागु विभागया धापू दु। विभागं शुक्रबार जारी याःगु सूचं कथं शनिबार चान्हय्‌निसें अप्रिल 30 तकया निंतिं थ्व प्रावधान लागू जुइ। सार्वजनिक लेखा समिति अन्तर्गतया उपसमिति डेडिकेटेड व ट्रंक लाइन विवादय् नेपाल विद्युत प्राधिकरणपाखें तच्वकं लापरवाही जूगु ठहर यानाः सम्बन्धित दक्वसित कारवाही यायेत सिफारिस याःगु दु। ट्रंक लाइन मार्फत विद्युत उपयोग याइगु औद्योगिक प्रतिष्ठानतय्गु महसुल विवाद विषयलय् छानबिन यायेत दय्कूगु उपसमितिं विद्युत प्राधिकरण सञ्चालक समितियात हे मुख्य दोषी ठहर यानाः समितिया दक्वं पदाधिकारीतय्त कारवाहीया निंतिं अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात सिफारिस यायेत मूल समितियात सिफारिस याःगु दु। लेखा समितिया दुजः मिनेन्द्र रिजालया कजिसुइ दय्कूगु उपसमितिं शुक्रबार समितिया सभापति भरत शाहयात प्रतिवेदन लःल्हासें प्राधिकरणया सञ्चालक समिति, प्रबन्ध निर्देशक व विभागीय भाला काःपिन्त छानबिन यानाः कारवाही यायेत अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात निर्देशन बीगु प्रस्ताव याःगु दु। ट्रंक लाइन विवादय् 2073 असार 17 निसेंया सञ्चालक समितिया पदाधिकारी दोषी जूगु ठहर याःगु दु। प्रतिवेदनय् सञ्चालक समितिं डेडिकेटेड फिडर लिसें ट्रंक लाइन मार्फत विद्युत उपयोग याःगु बापत अतिरिक्त महसुल असुल यायेत दय्कूगु निर्देशिका कार्यान्वयन मयासें अख्तियार दुरुपयोग याःगु ठहर याःगु दु। प्रतिवेदन लःल्हासें उपसमितिया कजि मिनेन्द्र रिजालं नेपाल विद्युत प्राधिकरणया वर्तमान व पूर्व सञ्चालक समितिया पदाधिकारी विरुद्ध गुंगू अर्ब घोटालाय् मुद्दा तयेत सिफारिस यानागु जानकारी बियादिल। न्याम्ह दुजः दुगु अध्ययन उपसमिति सांसदत तेजुलाल चौधरी, प्रदीप यादव, पार्वती कुमारी बिसुंखे व सूर्य पाठक दुजः जुयादीगु खः। वंगु श्रावण 5 गते नीस्वंगु उपसमितिं डेडिकेटेड फिडर व ट्रंक लिंकय् जूगु अनियमितता बारे अध्ययन यानाः प्रतिवेदन तयार याःगु खः। उद्योगतय्सं नियमित बाहेकया थप शुल्क मपुइवं समितिं छानबिन याःगु खः। प्राधिकरणया हे मिले मतय् उद्योगतय्सं अतिरिक्त शुल्क मपुगु समितिया दाबी दु। विद्युत नियमावलीमा उल्लेख भएका बिल बीचक छुट बिल जारी गर्ने, बक्यौता रकम वसुल गर्ने लगायतका कार्य गरी गराई समितिमा यथाशीघ्र जानकारी गराउन प्राधिकरण सञ्चालक समितिलाई निर्देशन दिने। राष्ट्रिय योजना आयोगया पूर्व उपाध्यक्ष डाक्टर शंकर शर्मां कोरोना भाइरसया कारणं नेपाःया अर्थतन्त्रय् नं तःधंगु लिच्वः लाःगु धासें नेपाल सरकारं महत्वपूर्ण क्षेत्रय् विशेष प्याकेजया घोषणा यायेमाःगु धयादीगु दु। शुक्रबार रिपोर्टर्स क्लब नेपालं ग्वसाः विशेष साक्षात्कारय् न्ववानादिसें डाक्टर शर्मां कोरोनाया कारणं विश्वव्यापी रूपय् पर्यटन व्यवसायलय् दकलय् अप्वः लिच्वः लाःगु व फरेन एक्सचेन्ज नं म्हो जूगु धयादिल। वय्कलं येँया जक मखुसें देय् न्यंकंया गाःयात प्राथमिकता बियाः ल्हाकेमाःगु नं सुझाव बियादिल। अथे हे विदेशी लगानी दुतहयेगु नीतिं नं सुविधा प्रदान यायेमाःगु वय्कलं धयादिल। सरकारं गरिब जनतायात रोजगारी बीगु यानाः आः दुगु 2 अर्ब तका ध्यबायात बढे यानाः 4 अर्ब थ्यंकेमाःगु वय्कःया सुझाव दु। बढी लाग्छ, कस्ट बढी लाग्नु भन्दा पनि हामीलाई त प्रोडक्सन चाहिएको छ यति बेला। त्यस कारण यो र मेटेरियल्सहरूमा लाग्ने भन्सार त्यो सुविधा दिनुपर्‍यो। वर्किङ क्यापिटलहरू एसएमइजलाई सरकारले व्यवस्था गरिदिनुपर्‍यो। वर्किङ क्यापिटल भयो भने उनीहरूले के हुन्छ भने इन्भेस्ट त गरिरहेको हुन्छ, वर्किङ क्यापिटलहरू नभएर उनीहरू चाहिँ अगाडि बढ्न सकिरहेको हुँदैन। अथे हे अर्थविद् तथा राष्ट्रिय योजना आयोगया पूर्व सदस्य डाक्टर चन्द्रमणि अधिकारीं कोरोना भाइरसया ग्लोबल इकोनोमी तःधंगु लिच्वः लाःगु धासें नेपालय् नं थुकिया प्रभाव लाःगु धयादिल। आः नं 56 प्रतिशत परिवार रेमिट्यान्सय् निर्भर जूगुलिं कोरोनाया कारणं तःधंगु लिच्वः लाःगु वय्कःया धापू दु। ज्याझ्वलय् अर्थविद् एवं पूर्व राजदूत प्राध्यापक डाक्टर विश्वम्भर प्याकुरेलं हलिं न्यंकं कोरोनाया प्रभाव खनेदुगुलिं थुकिपाखें नेपाःयात नं लिच्वः लानाच्वंगु धयादिल। अब त्यो चाइनामा समस्या भइराख्यो भनेदेखि हाम्रो तहसनहस हुन्छ। हुन त ग्लोबल ट्रेडको हिसाबले हेर्ने हो भने चीनबाट हामीले 15 प्रतिशत मात्रै हामीले आयात गर्छौँ। राष्ट्रिय योजना आयोगया पूर्व उपाध्यक्ष तथा नेपाल राष्ट्र बैंकया पूर्व गभर्नर दिपेन्द्र बहादुर क्षेत्रीं सरकारया कारणं नेपाली जनता मनोवैज्ञानिक रूपय् नं कमजोर व हारे जूगु अवस्थाय् थ्यंगु टिप्पणी यानादिल। स्वंगू तहया हे सरकारं शिक्षा स्वास्थ्य क्षेत्रय् उदार नीति कायेमाःगुलिइ वय्कलं बः बियादिल। भूमिगत नेपाल कम्युनिस्ट पार्टी विप्लव पुचलं ह्याउँगु पौ जारी याःगु दु। उगु पार्टीया राप्ती ब्यूरों ह्याउँगु पौ जारी यासें माफिया व कमिसनखोरयात जनपरिषदया केन्द्रीय नीति कथं जनकारवाही यायेगु ख्याच्वः ब्यूगु दु। राप्ती ब्यूरो इन्चार्ज समरं जारी याःगु ह्याउँगु पौया पति अर्बौं कर छलियागु दूरसञ्चार प्रदायक कम्पनी एनसेलया सिम कार्ड व रिचार्ज कार्ड आयात निर्यात बिक्री वितरण प्रतिबन्ध व सर्वसाधारणयात मछिलेत इनाप याःगु दु। अथे हे यानाः लघु वित्तीय संस्था व माइक्रो फाइनान्सया नामय् लुट जुयाच्वंगु लगायत 13गू बुँदात ह्याउँगु पति दुथ्याकाः जारी याःगु दु। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री वसन्त नेम्वाङं थुगु आर्थिक दँया दुने जनकपुर जयनगर रेल सञ्चालन जुइगु धयादीगु दु। शुक्रबार जनकपुर जयनगर रेलवेया निरीक्षण यायेत जनकपुरधाम झायादीम्ह मन्त्री नेम्वाङं सञ्चारकर्मीतलिसें खँ ल्हानादिसें आः वइगु स्वलाप्यलाया दुने रेल सञ्चालनय् हयां त्वःतेगु प्रतिबद्धता व्यक्त यानादिल। जयनगरं कुर्था तक 35गू किलोमिटरय् थुगु हे आर्थिक दँनिसें रेल न्ह्याइगु मन्त्री नेम्वाङं धयादिल। रेल न्ह्याकेत न्याम्ह खुम्हेसियागु प्राविधिक पुचः जक भारतपाखें हइगु जानकारी बियाः वय्कलं दक्ष प्राविधिक तयार जुइ धुंकाः भारतीय पुचः लिहां वनीगु नं जानकारी बियादिल। अथे हे वय्कलं कर्मचारी व्यवस्थापन यायेत समस्या जुइ मखुगु तकं धयादीगु खः। मन्त्री नेम्वाङलिसें श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्री रामेश्वर राय यादव, रेलवे विभागया महाप्रबन्धक बलराम मिश्र लगायत नं निरीक्षण पुचलय् ब्वति काःगु खः। यो रेलको ट्र्याक निर्माण, लेक निर्माण, यहाँको स्टेसन, यसको व्यवस्थापन, सबै कुरालाई अहिले हेर्नकै निम्ति यहाँनिर आएका छौँ। पूर्व स्थानीय विकास मन्त्री तथा नेपाली कांग्रेसया पूर्व केन्द्रीय दुजः पूर्ण कुमार श्यामा लिम्बुया सिम्हय् कांग्रेसं पार्टीया ध्वाँय् फाय्काः श्रद्धाञ्जलि देछाःगु दु। शुक्रबार कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवा, वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल, नेतात कृष्णप्रसाद चितौला लगायतं पार्टीया ध्वाँय् फाय्काः सम्मान याःगु खः। वय्कःया सिम्हयात अन्तिम श्रद्धाञ्जलिया निंतिं शुक्रबार कांग्रेस पार्टी ज्याकुथि सानेपाय् तःगु खः। सानेपाय् च्वंगु नेपाली कांग्रेसया आकस्मिक बैठकं शोक प्रस्ताव तकं पारित याःगु दु। वय्कःया सम्मानय् शुक्रबार, शनिबार व आइतबार स्वन्हुयंकं केन्द्रीय ज्याकुथि व दक्वं जिल्ला ज्याकुथि पार्टीया ध्वाँय् बच्छि क्वछुकेगु निर्णय याःगु दु। अथे हे यानाः चैत्र 2 गते केन्द्रलिसें जिल्लाया दक्वं ज्याकुथि बन्द याःगु व लिम्बु मदुगु 13न्हुया पुण्यतिथि खुन्हु केन्द्र व दक्वं जिल्लाय् श्रद्धाञ्जली ज्याझ्वः ग्वसाः ग्वयेगु धाःगु दु। लिम्बुया उपचारया झ्वलय् बुधबाः यलया निदान अस्पतालय् मदुगु खः। लिम्बु विक्रम सम्वत 2000 असोज 12 गते पाँचथरय् जन्म जूगु खः। वय्कलं पार्टीया थीथी तहया थीथी पदय् च्वनाः सक्रिय भूमिका निर्वाह याःगु लिसें नेपाली कांग्रेसया संगठन विस्तार व नेपाःया लोकतान्त्रिक आन्दोलन लिसें समुदायया उत्थान, सामाजिक सेवा व ग्रामीण विकासय् तिबः बियावयाच्वंगु पार्टीया नेतालिसें कार्यकर्तातय्गु धापू दु। लिम्बु पाँचथरय् निकः तक जिल्ला सभापति तकं जुइधुंकूम्ह खः। नेपाल मण्डल समाचारया छकः दिपा दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। येँ देय्‌या ऐतिहासिक धार्मिक महत्वं जाःगु कंगः अजिमायात देगलय् प्रतिस्थापन यात। कोरोना भाइरसया कारणं थ्व दँय् छुं नं हिमाल गयेगु अनुमति मबीगु सरकारी निर्णय। व कोरोना विरुद्ध छबि-छप्पँ जुइत सार्क राष्ट्र अध्यक्षतय्‌त भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीया अपिल। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. Nepal मण्डल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। येँ देय्‌या ऐतिहासिक धार्मिक महत्वं जाःगु येँ महानगरपालिका 19 वडाय् च्वंगु कंगः अजिमा देगलय् अजिमा बिज्याकाः प्रतिस्थापन पुजा याःगु दु। विक्रम सम्वत 2072 सालय् तःभुखाचं स्यंगु उगु देगः 2074 सालनिसें पुनर्निर्माण यानाः वंगु फागुन 28 गते बुधबाः हानं द्यःयात गमय् हे बिज्याकाः प्रतिस्थापन याःगु खः। देगः पुनर्निर्माण ज्या क्वचाय्‌काः देगलय् गजू छुइया निंतिं प्रतिस्थापन पुजा याःगु खः। कंगः अजिमा देगः पुनर्निर्माण यायेया निंतिं विक्रम सम्वत 2074 साल श्रावण 25 गते नेपाली कांग्रेसया नेता एवं पूर्व उद्योग मन्त्री नगेन्द्र राज जोशीं शिलान्यास यानादीगु खः। जनकपुर धाम धनुषाय् यक्व हे अय्‌लाः त्वनाः न्याम्ह स्यूगु दु। यक्व हे छेँ उत्पादन जुइगु अय्‌लाः त्वनाः क्षिरेश्वरनाथ नगरपालिका 2 या रमदैया भवाडीया छगू हे त्वाःया न्याम्ह स्यूगु प्रहरीं धाःगु खः। अथे सीपिं 29 दँया ब्रह्मदेव यादव, 40 दँया विलास मण्डल, रामनारायण महरा, 65 दँया गुदरी महरा व 35 दँया राजु महरा जूगु इलाका प्रहरी कार्यालय महेन्द्रनगरया प्रहरी निरीक्षक पप्पु नायकं जानकारी बियादीगु खः। इमिसं नियमित रूपं हे लोकल अय्‌लाः त्वना वयाच्वंगु खः। अथे यक्व हे अय्‌लाः त्वंगु कारणं स्यूगु धकाः प्रारम्भिक अनुसन्धानं क्यंगु खः। वय्‌कःया कथं जानकी मेडिकल शिक्षण अस्पतालय् निम्ह बिहिबाः व निम्ह शुक्रबाः सुथय् स्यूगु खः। अथे छम्ह शुक्रबाः छेँय् हे स्यूगु खः। न्याम्हसिया हे सीम्ह पोस्टमार्टमया निंतिं प्रादेशिक अस्पताल जनकपुर हःगु दु। व घटनाया सम्बन्धय् अनुसन्धान जुयाच्वंगु प्रहरी निरीक्षक नायकं जानकारी बियादीगु खः। सरकारं कोरोना भाइरसया कारणं थ्व दँया वसन्त ऋतुलय् हिमाल गयेगु ज्या स्थगित याःगु दु। कोरोना भाइरस दुहां वय्‌के मबीत सतर्कता जुइगु कथं सरकारं थ्व सिजनया फुक्क हिमाल गयेगु स्थगित यायेगु निर्णय याःगु खः। उच्चस्तरीय समन्वय समितिया बैठकं वसन्त ऋतुया फुक्क हिमाल गयेत स्थगित यायेगु निर्णय जूगु अर्थ सञ्चार लिसें सूचना प्रविधि मन्त्री युवराज खतिवडां जानकारी बियादीगु खः। पर्वतारोहणया निंतिं बांलाःगु कथं काइगु वसन्त ऋतुलय् आरोहण स्थगित यायेमालाः पर्यटन क्षेत्र व मुलुकयात धाःसा तःधंगु असर लाइ। सरकारं थीथी हिमाल आरोहणया निंतिं ब्यूगु अनुमति थ्व लिसें रद्द याःगु दु। समन्वय समितिं बैठकं थ्व न्ह्यवः ब्यूगु अनुमति रद्द यायेगु व न्हूगु अनुमति मबीगु निर्णय याःसां नं आरोहणया तयारीलय् दुपिं व्यवसायीपिन्त मर्का लाइगु खने दु। थीथी 19 निर्णय याःगु समन्वय समितिया बैठकं नेपालया पर्वतारोहण यायेगु निंतिं सन् 2020 या वसन्त ऋतुया निंतिं बी धुंकूगु व बी मानिगु अनुमति पौ आःयात स्थगित यायेगु निर्णय याःगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया विद्यार्थी संगठन अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतन्त्र विद्यार्थी युनियन अनेरास्ववियुया निलम्बित केन्द्रीय दुजः इन्द्रहाङ राईयात बलात्कार मुद्दाय् 8.5 वर्ष कैद सजाँय क्वःछ्यूगु दु। जिल्ला अदालतं नं राई विरुद्ध दायर मुद्दाय् सजाँय न्यंकुसें थथे आदेश ब्यूगु खः। अथे हे राईपाखें पीडितयात क्षतिपूर्ति बापत 1.5 लाख तका पुइकेगु आदेश नं अदालतया श्रेष्ठदार आनन्द प्रसाद श्रेष्ठं जानकारी ब्यूगु दु। अनिरासविया केन्द्रीय दुजः जुयादीम्ह राईयात बलात्कार अभियोग लगय् जुइ धुंकाः संगठनं वय्कःयात निलम्बित याःगु खः। वंगु कार्तिक महिनाय् जोरपाटी मकलबारी वय्कलं थः पासाया केहेँयात थःगु क्वथाय् सःताः बलात्कार याःगु द्वपं लाःगु खः। टुटल व पठाउ प्रतिबन्धयात विभागं चीकूगु दु। छुं दिं न्ह्यः कलंकी चोकय् ट्याक्सी च्वनेत्यंम्ह यात्रुयात टुटल चालकं ट्याक्सी स्वयाः दंक तयाः यंकेगु धकाः सःतूगु खँयात कयाः ट्याक्सी ड्राइभरतय्गु पुचलं टुटल चालकयात हातपात याःगु खः। वयां लिपा प्रहरीं नियन्त्रण यानाः स्वयम्भूइ यंकूगु खःसा अन टुटल चालक व ट्याक्सी ड्राइभर दथुइ सहमति जूगु खः। सहमति कथं टुटलं ट्याक्सीया यात्रुयात सःताः यंके मज्यूगु व अथे यात धाःसा ट्याक्सी चालकतय्सं विभागय् उजुरी तयेगु धइगु निर्णय याःगु खः। सहमति लिपा फागुन 27 गते अखिल नेपाल मजदुर संघ ट्याक्सी विशेष जिल्ला कमिटिं यातायात व्यवस्था घेराउ याःगु खः। न्हियान्हिथं म्हुतु चूलाकेत चले यायेगु ट्याक्सीं यात्रुत च्वनेगु हे त्वःतूगुलिं यानाः बैंकया किस्ता तकं पुलेत थाकूगु धासें ट्याक्सी चालकतय्सं तत्काल ह्याउँगु नम्बर प्लेटया सवारी साधनय् यात्री तयेगु ज्या दिकेमाःगु माग तःगु खः। ट्याक्सी चालकतय्सं विभाग घेराउ याये धुंकाः फागुन 27 गते हे यातायात व्यवस्था विभागं सार्वजनिक सूचं जारी यानाः थीथी प्रयोजनया निंतिं दर्ता जूगु सवारी साधनतय्त थः यःथें भाडा कयाः सार्वजनिक सवारीया रूपय् प्रयोग याये मज्यूगु व उगु ज्या यातायात व्यवस्था ऐन 2049 या दफा 12 या उपदफा 1 विपरीत जूगु धासें कारवाही यायेगु ख्याच्वः सहितया पत्र सार्वजनिक याःगु खः। थ्व हे कानूनया आधार कयाः टुटल व पठाउयात केन्द्रित यानाः यदि निजी सवारी साधनं भाडा कयाः यात्रु तःगु खनेदत धाःसा कडा कारवाही यायेत व उकिया निंतिं विभाग, मातहत कार्यालय व मेमेगु सम्बन्धित निकायपाखें कडाइ यानाः अनुगमन यायेगु उल्लेख यानातःगु दु। हलिंन्यंकं थीथी देशय् ब्वलनाच्वंगु कोरोना संक्रमणया त्रासं बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी सुनसान थें जूगु दु। पर्यटक आगमन म्हो जूगुलिं लुम्बिनी क्षेत्र सुनसान जूगु खः। छुं ई न्ह्यः तक बांलाक हे चहःपहः जुयाच्वंगु लुम्बिनी थौंकन्हय् विदेशी पर्यटकत स्वयेत हे थाकूगु लुम्बिनी च्वंपिं व्यवसायीतय्गु धापू दु। व्यवसायीतय्गु कथं गुलिं गुलिं भारतीय व श्रीलंकन फाट्टफुट्ट वःसां नं इपिं घौछि चाःहिलाः लिहां वनेगु यानाच्वंगु धाःगु दु। हलिंया 103 अप्वः देशय् ब्वलंगु कोरोनाया संक्रमणया कारणं देय्‌या प्रमुख पर्यटकीय गन्तव्य लुम्बिनी सुनसान जूगु खः। अथे हे नेपाः वयेत स्वःपिं आपालं पर्यटकतय्सं होटलया बुकिङ रद्द याये धुंकूगु व्यवसायीतय्गु धापू दु। व्यवसायीतय्गु धापू कथं चैत्र महिना तक लुम्बिनी चाःहिलीगु पाय्‌छिगु मौसम कथं काइगु, तर सिजनया इलय् पर्यटक आगमन म्हो जुयाः व्यवसायीतय्गु व्यवसाय धरापय् लाःगु दु। लुम्बिनी अप्वः धइथें चीन, म्यानमार, जापान, कोरिया, श्रीलंकाया पर्यटकतय्गु आवागमन जुइगु थाय् खः। निरन्तर थाहां वनाच्वंगु लुँया भाः शुक्रबार सोचे मयाःकथं 3000 तका क्वहां वःगु दु। बिहिबाः 81,500 तकाय् कारोबार जूगु छापावाल लुँ 1 तोलाया भाः 74,500 तका जूगु सुनचाँदी व्यवसायी महासंघं न्ह्यथंगु दु। अन्तर्राष्ट्रिय बजारय् जुयाच्वंगु उतारचढावया प्रभाव नेपाली बजारय् नं लाःगुलिं लुँया भावय् नं थाहांक्वहां जुयाच्वंगु महासंघं न्ह्यथंगु दु। महासंघया कथं वंगु मंगलबार 1 तोलाया 82,700 तकाय् कारोबार जूगु लुँया भावय् बुधबार 200 तका क्वहां वःगु खःसा बिहिबाः 800 तका क्वहां वःगु खः। अथे हे वहःया भावय् नं 40 तका क्वहां वयाः 802 तका कायम जूगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः खेलकुद समाचार। शहीद स्मारक बी डिभिजन लिगय् सातदोबाटो त्याकेत ताःलाःगु दु। शुक्रबार जूगु कासाय् सातदोबाटों बोइज युनियन क्लबयात 1-0 बुकूगु खः। सातदोबाटोय् च्वंगु एन्फा मैदानय् जूगु कासाय् सातदोबाटोयात त्याकेत महेन्द्र कार्कीया छगू जक गोल निर्णायक गोल जुइत ताःलाःगु खः। कासाया 14औं मिनेटय् कार्कीं गोल यानाः सातदोबाटोयात न्ह्यःने लाकूगु खः। वयां लिपा बोइज युनियन कासाय् लिहां वये मफयाः बूगु खः। आः वइगु चैत्र 23 गते तक जुइगु लिगय् 12 गू क्लबं धेंधेंबल्ला यानाच्वंगु दु। छगू टिम ए डिभिजन लिगय् थाहां वनीगु जूगु दु धाःसा छगू टिम सी डिभिजनय् क्वहां वनी। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। कोरोना विरुद्ध छधिछप्पँ जुइत सार्क राष्ट्र अध्यक्षतय्त भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीं अपिल याःगु दु। भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीं हलिंन्यंकं ब्वलनाच्वंगु कोरोना भाइरस संक्रमणपाखें बचय् जुइगु निंतिं दक्षिण एसियाली देय्तय्त साझा रणनीति दय्केत अपिल याःगु खः। शुक्रबार सामाजिक सञ्जाल ट्विट मार्फत मोदीं कोरोना भाइरस विरुद्ध ल्वायेत सार्क देय्तय्सं बल्लाःगु रणनीति दय्के माःगु प्रस्ताव न्ह्यःने तःगु खः। मोदीं भिडियो कन्फरेन्स मार्फत आवश्यक रणनीतित कालबिल यानाः थुगु क्षेत्रया नागरिकतय्त सुरक्षित तये फइगु नं धयादिल। संकटया इलय् नापं च्वनाः सकसियागु न्ह्यःने उदाहरण पेश याये फइगु व विश्व स्वास्थ्य निंतिं योगदान तकं जुइ फइगु प्रधानमन्त्री मोदीं उल्लेख याःगु दु। मोदीया थुगु अपिलयात मेमेगु सार्क राष्ट्रं नं लसकुस याःगु दु धाःसा नेपाःया प्रधानमन्त्री ओलीं सामाजिक सञ्जालपाखें थःपिन्सं नं मोदीया विचारयात लसकुस यानागु व सार्क नेतृत्वं कोरोना भाइरस बारे सशक्त रणनीति दय्केगु आवश्यक दुगु न्ह्यथनादिसें सार्क सदस्य राष्ट्रत एकबद्ध जुयाः थःगु क्षेत्रया नागरिकया सुरक्षाया निंतिं ज्या यायेत तयार दुगु धयादिल। भारतय् शुक्रबार तक कोरोना भाइरसपाखें 75 म्ह संक्रमित जूगु दु धाःसा छम्ह सीगु दु। दक्षिण एसियाली क्षेत्रया च्यागू देय् मध्ये नेपालय् आःतक कोरोना भाइरस छम्हेसियाके जक खने दुगुलिं नं आः उम्ह व्यक्तिया ल्वय् लने धुंकूगु दु। अमेरिकाया हनिलंक महामारी जुयाच्वंगु क्यानाडाया प्रधानमन्त्री जस्टिन ट्रुडोया जहान सोफी ग्रेगोइर ट्रुडोयात नं कोरोना भाइरस जूगु पुष्टि याःगु दु। बीबीसीया कथं थुगु दँय् जस्टिन ट्रुडोया जहानयात फ्लू थें जाःगु लक्षण खनेवं प्रधानमन्त्रीयात नं छेँय् हे 14 न्हुया निंतिं क्वारेन्टाइनय् तयातःगु खः। यद्यपि प्रधानमन्त्रीयात धाःसा कोरोना खने दुगु मदुनि। ट्रुडोया कार्यालयं बिहिबाः ब्यूगु जानकारी कथं सोफी ग्रेगोइर ट्रुडोयात ब्रिटेनय् ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वलय् ब्वति कयाः लिहां वयेवं सेखं चाःगु व बुधबाः चान्हय् हे सामान्य ज्वरो वःगु धकाः धाःगु खः। अनंलिपा वय्कःयात कोरोनाया परीक्षण याःबलय् रिपोर्टय् कोरोना भाइरस पुष्टि जूगु धकाः उल्लेख याःगु खः। क्यानाडियाली प्रधानमन्त्रीया सञ्चार निर्देशकं छगू विज्ञप्ति पिकनाः प्रधानमन्त्रीया जहान सोफियायात कोरोना जूगु धकाः जानकारी ब्यूगु खः। सोफियाया कोरोना संक्रमण खनेदयेवं वय्कःयात असजिलो महसुस यानादीगु मदुनि धकाः उगु विज्ञप्तिलय् उल्लेख यानातःगु खः। सेल्फ आइसोलेसनय् दःसां नं पूर्वमन्त्री पूर्ववत ढंगं याःगु नियमित ज्या याइगु वय्कःया कार्यकारिणी धाःगु दु। थ्व हे झ्वलय् कोरोना भाइरसं अस्ट्रेलियाया गृहमन्त्री पीटर डुटोनयात नं संक्रमण जूगु पुष्टि जूगु दु। डुटोनयात शुक्रबार कोरोना पोजिटिभ जूगु क्विन्सल्यान्ड हेल्थं पुष्टि याःगु खः। मन्त्रालयं शुक्रबार विज्ञप्ति पिकनाः मन्त्री पीटर शुक्रबार सुथं दनेवं शरीरया तापक्रम अप्वः जूगु व ककु स्याःगु खः। लिपा कोरोना जाँच याःबलय् कोभिड-19 जूगु पुष्टि जूगु खः। आः गृहमन्त्री डटन अस्पतालय् भर्ना जुयाच्वंगु दु। वय्कलं विज्ञप्ति जारी यानाः थःगु अवस्था ठीक जूगु धकाः धयादीगु खः। अमेरिकाया राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं टोकियो ओलम्पिक 2020 सरे यायेत सुझाव बियादीगु दु। विश्वय्कं कासा धेंधें बल्लात स्थगित जुयाच्वंगु इलय् ओलम्पिकयात नं छुं ई लिपा जक यायेत सुझाव बियादीगु खः। हलिंयंकं महामारीया रूपय् जुयाच्वंगु कोरोनाया कारणं कासा गतिविधित स्थगित जुयाच्वंगु खः। ट्रम्प ओभरय् पत्रकारपिं लिसे थ्व जिगु विचार खः, सायद इमिसं दच्छिया निंतिं सारे याये फयेमा धकाः धयादीगु खः। ओलम्पिक सुरु जुइत आः 134 दिं जक ल्यं दनि। ट्रम्पं ओलम्पिक दच्छिया निंतिं सरे याःसा उखे स्वइपिंगु ल्याः नं अप्वः जुइगु धकाः तकं धयादिल। थुखे जापान ओलम्पिक मिनिस्टरं धाःसा थःपिं राष्ट्रपति ट्रम्पया बारे जानकारी दुगु, तर ओलम्पिक ग्वसाः खलकं ओलम्पिक दिके या सरे याइ धकाः छुं नं निर्णय मयाःनिगु धकाः धयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। सेक्युरिटी प्रिन्टिङ प्रेस खरिद प्रकरणय् लाःम्ह पूर्व मन्त्री गोकुल बास्कोटायात अख्तियारं छानबिन यायेमाःगु सांसदतय्गु माग। नेपालय् कोरोना संक्रमण रोकथामया निंतिं थप छुं देशं वइपिं नागरिकयात भिसा मबीगु सरकारी निर्णय। नेपाल विद्युत प्राधिकरणया वर्तमान व पूर्व सञ्चालक समितिया पदाधिकारी विरुद्ध गुंगू अर्ब घोटाला मुद्दा तयेत सिफारिस यानागु उपसमितिया कजि मिनेन्द्र रिजालया धापू। येँ देय्‌या ऐतिहासिक धार्मिक महत्वं जाःगु कंगः अजिमायात देगलय् प्रतिस्थापन यात। कोरोना भाइरसया कारणं थ्व दँय् छुं नं हिमाल गयेगु अनुमति मबीगु सरकारी निर्णय। व कोरोना विरुद्ध छधिछप्पँ जुइत सार्क राष्ट्र अध्यक्षतय्‌त भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी अपिल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।